एखन जैसे कि मोई कहलो कि चाय बगान कर मालिक तोरे मन रहा, बड़ा बड़ा आंबा बगान कर मालिक हिया कर रहे। ए मोरे आबा, तोके तो मैं देखो ना सरना धर्म में। जलपाईगुड़ी जिला कर नगराकाटा प्रखंड ग्राम ग्रास मोड़ में आए सरना धर्म प्रार्थना सभा में जुटल मोर आयो मन, भाई बहन मन, छोट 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 मन और मोर साथे आवल हमरे कर राष्ट्रीय राजीपढ़ा सरना प्रार्थना सभा कर जितना भी राष्ट्रीय अगुआ, खासकर हमरे कर राष्ट्रीय महासचिव विद्यासागर करकेटा जी और राष्ट्रीय प्रवक्ता संजय महान जी और राष्ट्रीय सरना धर्म प्रचारक हमरे कर सुरेंद्र जी, यूट्यूबर हमरे कर विष्णु बाबू और जयंत बाबू, अवधेश जी, राष्ट्रीय सरना धर्म प्रचारिका कमली बहन और बंगाल राइज कर हमरे कर उपाध्यक्ष सीता बहन, अनिता मियाँ और हमरे कर झारखंड प्रदेश कमेटी कर उपाध्यक्ष मंगरा बाबू, लाल जी और साहेब जी, टुडू जी, जमा और जितना भी जगह जुई था सबके मोर बटले और हमरे कर सुशील बाबू, सबके जय धर्मेश। तो मैं एक बात जाने चाहता हूँ कि उराव हमरे कर या कुड़ुक भाषा कितना आदमी तोहरे मन बोले के सकला और पूछे के पाला? जरा हाथ उठावा। तो जे बोले के सकला से मन के हाथ उठावा, जे बोले के सकला। मोके कहल गेला कि ई जगह सो उराव उठियाए, मोके कहल गेला कि सो कोई उराव बात करे, तो बात करे के लिए और एक बार हाथ उठावा। तो अच्छा, ये तो बोले के वाला दो चार गो, बाकी पूछे। जैसे मैं कुड़ुक में कहूँ, कितना आदमी समझे पाता? दो चार गो नहीं। अच्छा, कोई बात नहीं। और ये देख के मन में थोड़ा सा बड़ा पीड़ा होला कि हमरे कर जे मूल भाषा है और वो भाषा के हमरे मन अब बोले भी नहीं पा रही थी, पूछे भी नहीं पा रही थी, तो बहुत ये पीड़ादायक बात है। खैर, अब जैसा हमरे कर जे जनजागरण हुआ थे और जनजागरण एहे हमरे मन शुरू के रही मुद में पहले हमरे का राष्ट्रीय प्रवक्ता बहुत छोट बात में बताए का प्रयास कर रहे हैं। तो आए जे थोड़े मन के बीच में जे हमरे मन आए ही, तो झारखंड राज्य से चल के हमरे मन तोरे मन के बीच में जे आए ही, बस हमरे कर जे पीड़ा है, हमरे कर जे तकलीफ है और तोहरे मन के बीच में आए के हमरे मन कैसन तोहरे मन इतना पुरखा मन के साथे हमरे कर पुरखा पूर्वज मन मियाँ जंगल झाड़ के कैट के और पूरा गोटा ही राइज के, गोटा बंगाल राइज के आबाद कर रहे हैं, जंगल झाड़ी के और पहाड़ टुकड़ी मन के कैट कुट के खेत बाड़ी बना लें और गोटा क्षेत्र में चाहे वो चाय बगान हो, चाहे आंबा बगान हो, तमाम किस्म कर पूरा क्षेत्र के विकसित कर लें। और ऐज हमरे मन ये बहुत गर्व के साथ में हमरे मन ये कही लग कि हमरे कर झारखंड से जे गोतिया मन है, भाई मन है, जे हमरे कर अपन गोत्र कर भी हैं, अपन जाइत कर हैं, अपन भाषा बोले वाला है और ये जैन सुन के हमरे मन के बड़ा अच्छा लगे झारखंड में कि हमरे कर सब गोतिया मन, भैयाद मन आसाम में। और बंगाल राइज में हमरे मन इतना जाने लगी तोहरे मन हियाँ के खुटपटीदार रहा और ये जैन के बड़ा खुशी होवेला। पहले हमरे मन झारखंड विभाग के सुनत रही कि हमरे का आदिवासी भाई बहन का चाय बगान है, बड़का बड़का आमा बगान माने है और खेत खलियान भी केकरो केकरो 20 एकड़ है, 25 एकड़ है, 50 एकड़, ऐसा हमरे मन के सुने के लिए मिलत रहे। और एखन मैं कमले बहन के कहत रहूँ कि एखन जब तोके मौका मिली होले एगो गीत के गावे कि कैसा हमरे कर झारखंड राइज में जब मौका लगेला तो तोहरे की याद करे के लिए गीत के गाए ना कि लोहरदगा से कैसन चलना है रेलगाड़ी में बैठ के और रेलगाड़ी में आए के पूरा ये क्षेत्र में जो पूरा चाय बगान हरियाणा दिसत है। बहुत प्यार से ये गीत के हमरे मन बटे गाए ना कि तोहरे कर प्यार, तोहरे कर दुलार पूरा हमरे मन अपन दिल में बसाए के, संजोए के रही और यही प्यार, दुलार, करुणा और दया जो है तोहरे मन के बीच में हमरे मन के लेके आए हैं। जैसे हमरे मन झारखंड राज्य में सुंदर से रहिला, वही लेके तोहरे मन भी बहुत सुंदर से रहबा, यही दुआ देवे के लगिन, आशीर्वाद देवे के लगिन। आज जे सरना धर्म कर प्रचार प्रसार जे हमरे मन करत ही, गोटा देश दुनिया में सरना धर्म कर जे प्रचार प्रसार जे हुआ थे, काहे पूरा दुनिया में आज जे भी धर्म का नाम लेवल जाएला, कहल जाएला, स्वर्णिम अक्षर में हिंदू धर्म हो, ईसाई धर्म हो, मुस्लिम हो, जैन, बौद्ध हो, सब धर्म कर अपन अपन अनुयायी मन हैं और हमरे मन आदिवासी गोटा देश दुनिया में हमरे मन ही। लेकिन हमरे मन कर पुरखा पूर्वज मन जे रास्ता हमरे के मन बतालें, हमरे मन के सुन के जैन के इतना आनंद फील होवेला, इतना गौरवान्वित महसूस करीला, इतना गर्व महसूस करीला कि आदिवासी मन इतना धर्म से धनी, कर्म से धनी और धन से धनी रहें, इतना समृद्ध, इतना रिच। तोहरे मन के एखन जैसे कि मोई कहलो कि चाय बगान कर मालिक तोहरे मन रहा, बड़ा बड़ा आंबा बगान कर मालिक हियाँ कर रहे हैं ढेर बगरा। एखन जैसे एक जगह है पूर्णिया में, जब ये पूर्णिया में भी बहुत सारा हमरे कर जे आयो आपा मन हैं, आज भी वहाँ सब लाखपति और करोड़पति हैं और वहाँ भी रहे वाला जे तोरे मन पूर्णिया जिला में रहे ना, जे बंगाल से सटल आहे, जब हमरे मन हिने से क्रॉस करीला आए जाए समय में तो कभी कभी वो मन जगत में हमरे मन घुसीला, हमरे मन नेपाल जाइला। एकान सीता जी कहत रहे कि भूटान में भी हमरे कर उरांव पुरुष मन, आदिवासी मन ढेर बकरा हैं और वो मन भी अपन जाइत, अपन धर्म के जाने के लिए बड़ी उत्सुक हैं और वो मन भी आंसू बहात हैं कि हमरे मन तो दूसरा देश में आए जाएगी और हमरे मन खुल के अपन धर्म के मनाए के नहीं पा रहा थी। तो हमरे मन तोहरे मन के जागरूक करे के लगी, जगाए के लगी आए ही कि भाई, अपन जे सरना धर्म है, ये दुनिया का सबसे प्राचीन, सबसे पुराना धर्म है और ये धर्म में जे प्यार और प्रेम और करुणा और दया जे बताल जाए पुरखा मन के द्वारा, बहुत सुंदर सुंदर बात के बताल जाए है दर्शन में, उपदेश में। और आइज मोए तोहरे मन के बीच में बहुत शॉर्ट समय है। आइज हमरे मन तोहरे मन जगन आवे के लिए बिहान से तैयार होवल, 2 बजे से यहाँ आवे के लिए हमरे मन तैयार होके बैठे 2 बजे से कि 2 बजे हमरे मन के आह्वान होगी तो 3 बजे तक यहाँ आना है, 4 बजे से सभा होगी, एकदम 4 बजे। लेकिन एक बारिश, इतना जोर बारिश हुआ थे, ओलावृष्टि हुआ थे, पत्थर गिरा थे और जे संख्या ये आवे वाला रहे, नहीं आवे पार नहीं। लेकिन कोई बात नहीं, शायद हमरे के एखन और मोए ये बंगाल राज्य में एखन लगातार मैं 3 तारीख तक एखन मैं बंगाल में आऊँ और लगातार कार्यक्रम हमरे मन कल भी बंगाल में से बीरपाड़ा में कई प्रोग्राम है। ओकर बाद से मैं आसाम चल जाऊँ और आसाम के बाद फिर जोरंती में है, जोरंती के बाद फिर हमरे कर सालबाड़ी। जो है वहाँ प्रोग्राम आहे। तो इस तरह से मोर एक लगातार प्रोग्राम है। तो आज मैं तोहरे मन से ज़्यादा समय नहीं लिखूँ। मैं ये भी सुन लो कि एकर बहुत आयो मन के, बाबा मन के एक ड्यूटी भी जाना है। तो रात कल भी तोहरे मन का ड्यूटी है, तो मैं ज़्यादा समय नहीं लेबूँ, कहे कि मोय जब बोले शुरू करो ना और जब मैं मोय सरना कर जब उपदेश के कहे शुरू करो ना, तो फिर मैं रुके नहीं जानू ना। घंटा, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा मैं बोलते रहूँ और तोहरो मन के लगी कि हमरे नहीं उठब। तो ई लेखे बात है। तो मैं आज तोहरे मन से ज्यादा नहीं उठियाबू। बस इतने मैं तोहरे मन के कहबू कि हमरे कर जो प्यारा और सुंदर और अच्छा धर्म है, जे पूरा दुनिया के हर जीव जंतु के प्यार, दुलार और करुणा से जुड़ी है। तो आज हमरे कर रहन सहन, हमरे कर खान पान, हमरे कर बोली वचन, हमरे कर नृत्य है, सब कुछ इतना समृद्ध और इतना रिच, इतना धनी हमरे मन ही। जैसे मैं कहो, धर्म से धनी, कर्म से धनी और धन से धनी। ये सारा चीज के मैं प्रूव करो ना। दुनिया कर, भारत देश कर जोन भी कोना में मैं जाऊँ ना, मैं ये बात के बताए के लिए इतना मुझे खुशी महसूस होएला, इतना आनंद फील करो ना, अपन अपन जाइत के बारे में कहना, अपन आदिवासियत के बारे में कहना, अपना धर्म के बारे में कहना। तोहरे मन रोज टीवी, मीडिया, यूट्यूब में, फेसबुक में देखा होगा, हर धर्म के बारे में अपन अपन गुरु मन कैसे सुंदर सुंदर बखान करे ना अपन धर्म के। जैसे कि हमरे मन जानीला कि अपन दही के कोई खट्टा नहीं कहना, अपन मीठा के कोई खट्टा नहीं कहना, वही लेके। लेकिन ये शाश्वत सत्य है, ये सच्ची बात है कि हमरे का सरना धर्म वास्तव में करुणा, दया और प्रेम से भरला है और ये चीज के हमरे मन देखाए के चरितार्थ करीला और ये गुण और ज्ञान तोहरे मन कर अंदर में सबकर में भरला है और ये चेहरा में भी झलकेला, चेहरा में भी झलकेला और कर्म में भी दिखेला कि हमरे मन मृदु। दुनिया जाने लगा, आदिवासी बड़ा मृदुभाषी होगा। मृदुभाषी मीन्स बोल बड़ा मीठा होवेला। कहल जाए है आदिवासी का, हमरे के बारे में, आदिवासी का चलना ही नृत्य है और बोलना ही गीत है, संगीत है। हमरे मन जो बात करीला वही गीत है के और चलीला वही हमरे का काहे के नृत्य है के। इतना सुंदर बात हमरे के बारे में कहल जाए है। और आदि मन का कहना कि आदिवासी मन खाए ना बासी खुशी, खाए ना का कि बासी को सिखाए ना और रहे ना खुशी खुशी। इतना अच्छा बात हमरे के बारे में कही है। तो मैं इतना बात के जानो ना कि आज सुरेंद्र जी हमारे मन का साथी आए हैं और जीवन में जैसे ये एक महीना तरीकर हुआ थे कर हॉस्पिटल से वापस आए हैं। मतलब 2 यूनिट ही कर 2 ग्राम के कहे ना और 2 ग्राम जकर खून बचल रहे लोग, जिंदगी समझ जा कि वो मरणासन स्थिति में हुआ है ना। डॉक्टर जगन जब ले गए तो डॉक्टर कहलक कि भाई तो का खाइस पीस तो? तो कहलक, तो मैं शाकाहारी हूँ, कोनो नहीं खाओ ना, मैं मीट मछली फलना चिल्ला मैं कोनो नहीं खाओ ना। डॉक्टर के कहलक, तब फिर मैं कैसे जीवे? तो शरीर में शक्ति और ऊर्जा कैसी हुई? खून नहीं बनी तो इस दुनिया में वास नहीं कर दे। तो पूजा पाठ करे के चक्कर में और एक नाम ओकरा के 50 साल से ज्यादा एज हुआ थे, लगभग 60 साल का एज हुए के लग, 7 साल से भी ज्यादा, लेकिन एखन जवान लगे ना। तो डॉक्टर के कहलक कि तोके डेली चार अंडा खाना है और डेली तोके मछली, मुर्गा जे भी हो, डेली खाना है। हमें अगर आदिवासी मन के जैसे मैं कहूँ, खान पान, रहन सहन, नाच गान, बोली वचन, हर चीज में हमरे मन का रही धनी रही। मो एखन इतना साग कहूँ, हमरे का तुक्का मन का रहे, बोथल भात चोथल दिए। का कहलो भाई? बोथल भात चोथल दिए। एखन कइले हमरे मन के कई पियाला हुआ चाय बगान का चाय पत्ती का जो फूल होवेला, उकर उनकर भूता किया। तो हमरे मन तो चाय पत्ती कर जब फूल होवे तो धूता एकदम सनई साग करी रहे। सनई साग और उनकर में कोनो अंतर नहीं। तो हमरे कर मतलब जल्दी बाल नहीं पाके, जल्दी दांत नहीं खड़े, जल्दी नहीं फिर चश्मा नहीं लागे और आदिवासी मन केवल और केवल माय का ही दूध पियत है। माय का दूध पियत के बाद में दूसरा दूध पिए के जरूरत नहीं पड़ता है। मतलब इतना स्ट्रोंग, इतना शक्तिशाली आदिवासी मन। तो हमारे मन कर खेत खलियान, मतलब जन्म से लेकर मृत्यु तक और हमरे कर पुरखा पूर्वज मन 200 साल, 300 साल तक जियत है। मोर आजी 110 साल तक जी है। मोर आजी बाल भी नहीं पैके, कारण तेल के लगाते हैं और सब चीज के खात रहे। मोर आजा जे रहे, मोर आजा कई मोय मोरबू से कुछ जानत रहे। अपन मृत्यु के यहाँ के मोर आजा जानत रहे और मोर आजा का कहलक, अपने से जाए के अपन मसना के तोड़ला। गांव वाला कहत है, "अरे, का करते?" कह के, "नहीं, मोय गई ई दुनिया से मैं विदा लेवा हूँ।" आजा जब गरु चराए जात रहे तो हमरे मन के छोड़ा में बैठा के लेगत रहे, गोबर चुनत रही और कही कि कला अतुल तुति कीर्ता के बहुत प्यार करते हैं। तो हमरे कर आजा आजीवन हमरे मन के जीवन में इतना खुशी और आनंद दिलाए, हमरे मन के कभी बोझा नहीं दिलाए। माए बाप उतना दुलार और प्यार करना है हमरे मन से कि कभी बोझा नहीं दिलाए। हमरे मन के 10 को बेटी, आठ को बेटी, पांच को भी बेटी है घर में, लेकिन उनके कभी बोझा नहीं कहा के लगे। आज मोर जगह समय का कमी है, नहीं तो मैं ये प्रमाणित कर, दूसर समाज में अगर पांच गो बेटी हो गए तो बाप के खेत बाड़ी, सोना चांदी सब बेच पड़ जाएगा। बहुत सारा परिवार में बेटी मन शादी नहीं होवेला, दान दहेज के चक्कर में आत्महत्या कर ले हैं। लेकिन आदिवासी समाज में जन्म संस्कार और विवाह संस्कार और मृत्यु और पर्व त्योहार इतना सुंदर, शायद तोहरे मन के यहाँ लागत हुई, क्योंकि अपन इतिहास और अपन अतीत के जे नी जाने। अपन इतिहास और अपन अतीत के बहुत जाने के जरूरी है। ऐसे हमरे गर्व काली करीला, अपन अतीत और इतिहास हमारे मन जानी है कि हमरे कर अतीत और इतिहास इतना स्ट्रोंग है, इतना समृद्ध है। जैसे मैं बेर बेर कहा तो कि धर्म से धनी और कर्म से धनी और धन से धनी, कि प्रकृति के उपासना करे वाला हमारे आदिवासी मन सबका से दुलार और प्यार करीला। तो मोर बाबा, भाई बहन मन, मोए तोरे मन के बीच में कर 15 दिन आहो, तोरे मन के मोर उपदेश और प्रवचन सुने के लिए कहीं ढेर जगह मौका मिली और एक बड़ा अच्छा मौका रहे, लेकिन शायद बारिश के कारण ऐसे समय थोड़ा सा व्यवस्था नहीं हुए पार्लक। तो मैं चाहूँ ना कि आप छोटा सभा हो, लेकिन तोरे मन इतना कहो ना कि तोरे मन मन के छोटा नहीं नखे करे, दिल के छोटा नखे करे। जहाँ भी है तोरे मन हा बहुत सुंदर स्थिति में हा और अपन जीवन में अच्छा करे, बुरा करे, सब अपने ऊपर में है, सब अपने ऊपर में है। क्या कि हमरे का पूर्वज मन सालों साल, महीनों पैदल चलत रहे और हर वस्तु के, हर चीज के बारीकी से जानत रहे, परखत रहे। तीनों लोक के बारे में, सातों ग्रह के बारे में, सब चीज के जानत रहे। और हमरे कर अगर देखब तो पर्व त्योहार के इतना सुंदर सजाए हैं, जैसे लेकर सरहुल कर पर्व आवत है, एकदम कर सरहुल कर माहौल है। फगुआ कटल कर बाद में फगुआ कटेला और पूरा मौसम का होएला, सरहुलमय हो जाए। और ई मौसम में हमरे मन का करीला? प्रकृति का उपासना करे के लिए, प्रकृतिमय होवे के लिए, अपने आप के सब कोई आभार प्रकट करे के लिए सब कोई तैयारी करे शुरू कर देवी। बाकी दुनिया का जितना भी धर्म है और दुनिया का जितना भी पर्व और त्योहार मनाल जाएगा, जैसे हमरे कर एक प्रकृति पर्व जो मनाल जाती, प्रकृति कर का है जे प्रकृति का सृष्टि कर पर्व, प्रकृति का जो महान पर्व आवत है। है ना, जेके हमरे मन ओकर जन्म दिवस मनाए कर खद्दी खद्दी खद्दी, मतलब ओकर नया साल, नवा साल मनाए के लिए, क्या कि प्रकृति पर्व जो है, हमरे के उ दर्शन के बारे में हमरे में नहीं जाने लग, जेकर से पूरा दुनिया चले। ई दुनिया में जे भी पैगंबर मनाले, जे भी जन्म लेले धरती में, उ ऑक्सीजन से ही सब जिंदा होले और सबके सूर्य का प्रकाश का जरूरत पड़लक, चंद्रमा का प्रकाश का जरूरत पड़लक और सबके पानी, हर चीज का जरूरत पड़लक। और आज सब जितना आदिवासी सेहेले आदिवासी के मानल गेलक, आदिवासी मन के बड़का कहल गेलक और आदिवासी मन के कहल गेलक कि तोहरे मन महान पुरखा पूर्वज बनकर छुआ पुता है का। आज गोटा राज्य में आदिवासी का जे भी स्थिति और परिस्थिति है, तोरे मन के बीच में आज जे हमरे मन आए ही, मोए ये कहे चाहत हूं कि आज जे समय आए है, इस समय में गोटा तोरे कर सुशील बाबू मन जे अभियान भी चलाए हैं कि जे फिफ्थ शेड्यूल में रहे वाला अनुसूचित जनजाति में हमरे मन ही, हमरे के नौकरी चाकरी में रिजर्वेशन है। गोटा देश में हमरे मन ले फिफ्थ शेड्यूल, पांचवी अनुसूची के बारे में कहल जाए, लेकिन आज तोरे मन डिमांड कराते कि सिक्स शेड्यूल के पैटर्न में तोरे मन के अधिकार मिले के चाहिए। और तोरे मन की जब यहाँ पर बाप दादा मन जमीन बना लें, खेत बना लें, चाय बागान में आबाद कर लें और अम्बा बागान सब तरह का लगा लें, लेकिन आज बड़ा दुख कर बात कहे के बात है कि जिस तरह से झारखंड राज्य में भी राजा जमींदार बने, जे ई देश के गुलाम बनाए रहे, विक्टोरिया रानी कर समय में कहे ना कि सूरज नी डूबत रहे, विक्टोरिया रानी गोटा दुनिया में राज करलक। तो जब 1932 में, 1908 में जब खतियान बन रहे झारखंड में और उकर बाद से राजा जमींदार झारखंड के रातू कर महाराजा रहे, उदय प्रताप जे रहे, उकर उ विक्टोरिया रानी ठिना कहलक गेला को काले 1908 में जे सर्वे होलक, अंग्रेज मने देखला कि गोटा देश दुनिया को तेहे मने बनाया, सब के पट्टा लिख देना है, तोहरो मन बट्टे भी गोटा दुनिया में पट्टा बनाया दिला कि आदिवासी कर ही सारा चीज के। लेकिन 1932 में का होला कि रातू महाराजा गेला को कहलक, हमरे मन तोहरे मन के गीत गाली, पालकी ढोली सब कर ली, लेकिन तोहरे मन सब आदिवासी के राज बट के लिख देला, हमरे ले कोनो नहीं देला। तो फिर दोबारा सर्वे होला है ना 1932 में और 1 number, 2 number, 3 number, 4 number खतियान बनाल गेलक और 1 नंबर खतियान राजा जमींदार के होए गेलक। ओहे लेके तोहरे कर भी ई राज्य में एहे लेके होलक और आज तोहरे के पट्टा का जरूरत है, सरना का जरूरत है, मसना का जरूरत है, पूजा पाठ स्थल का तोहरे मन की जरूरत है। आज जहां पर चाय बागान में तोहरे काम धाम करा था, वहां कर परमानेंट नौकरी कर जरूरत है, वहां दैनिक भत्ता कर जरूरत है। आज चाहे केंद्र सरकार हो, चाहे बंगाल गवर्नमेंट हो, आज तोहरे मन के का फायदा हुआ थी? आज हम तोहरे कर छुआ पुता और ओहे ले आज राष्ट्रीय महासचिव जी और राष्ट्रीय प्रवक्ता जी के मैं पहले भेज रहा हूँ और मैं कहलो सुशील बाबू मन सत्य पूरा बंगाल राज्य में तोहरे मीटिंग करा और मीटिंग ऑर्गेनाइज करा। एखन ऐसा समय आए है, यही एक समय आए है, एखन चुनाव का समय जे आए है, इस समय में सारा केंद्र सरकार का भी कान खड़ा रहेला और बंगाल सरकार का भी कान खड़ा रहेला। एखन जे मांग तोरे मन एकजुट होई के जे मांग करबा कि हमरे मन के पट्टा चाहिए तो चाहिए, हमरे के दैनिक भत्ता इतना चाहिए तो चाहिए, हमरे के सिक्स शेड्यूल चाहिए तो चाहिए। और जब तक सरना समाज है, ईसाई सोसाइटी, ईसाई धर्मावलंबी, हिंदू धर्म माने वाला, इस्लाम धर्म माने वाला, सब धर्म माने वाला ऐज एकजुट है। काहे एकजुट है? धर्म में उमन रामायण हो, गीता हो, हदीस हो, कुरान हो, बाइबल हो, उकर माध्यम से उमन चले। ऐज हमरे मन, हमरे कर अगुआ मन हिया वही सुइन हो कि हमरे कर पहाड़ मन झंडा गाड़े कर से 500 रुपया लेवाए ना और भी बहुत तरह कर उमन कर बारे में सुइन हो, पूजा पाठ करे के लिए बुलाए ना तो नहीं आवे ना। तो ऐज मोए बहुत जल्दी जय कर सालवाड़ी में जो पूजा हुई और हिया अपनी मोए झारखंड से हमरे कर पहाड़ पुजार, जे खतियानी पहाड़ पुजार मन है, जे शक्ति खुट्टा हमरे कर जे मुड़मा है, हुआ से आवो बरो सालवाड़ी में शक्ति खुट्टा स्थापना करे के लिए। ताकि ओकर रोशनी, ओकर प्रकाश ऊपर ओकर जे दिव्य दर्शन तोहरे मन के मिली और वो चीज कराए के हमरे मन यहाँ शपथ करा। पहाड़ मन का सुंदर ट्रेनिंग होगी और कैसे हिंदू धर्म में कैसन छोटा बच्चा मन के भी गीता पाठ कराल जाएला, रामायण पाठ कराल जाएला और वेद और पुराण के पढ़ाल जाएला। कैसन ईसाई धर्म में गिरजा में विनती, प्रार्थना और बाइबल कर जे नियम धर्म के सिखाल जाएला, ओहे लेके इस्लाम धर्म में हदीस और कुरान के कैसन पढ़ाल जाएला, उसने जैन और बौद्ध और सिख धर्म के भी सिखाल जाएला। हमरे करे छो पुता मन हमरे कहाँ सिखाती? बस काम में गेली, आली, खाली, पीली, सुतली, हगली, मुतली। वो तो गरु कड़ा कुकुर मन भी उसे करेला। तो हमरे मानव जीवन, मनुष्य के रूप में हमरे मन जीवन हमरे मन के मिले है और ये मनुष्य जीवन में हमरे मन के उपदेश में हमरे मन के सरना धर्मेश कर बहुत सुंदर ये जे दर्शन कर जे बात है, दिव्य दर्शन कर जे बात है, उकर में का कहेला, इकर मीनिंग तोहरे मन के नेक्स्ट जब कोई कार्यक्रम में अब हुआ बताबो कि का हमरे के धर्म में सरना माय के सल्लैती कल्लैती टुमरीती परताती हु हु र छाछारा चेपन अम्मन बैठ के सोई के मूकनु बगड़नु कुंगल के ओ सोई पुंडो ये के राजीव नामी विस्तार मानो। ಒಂಟೆ ಕಂಡುನು ಒಂಟೆ ಮಂಚಿನ ಕುರ್ಸಿನಮ ಓರೆ ಓರೆ ಪೂಜಾ ನನ್ಕೆ और निमन केतरती केसर की यामला तीखी लेके बीनी रूपनु निमन जन्म करम चिचिकन और नी कांसा लेके जीरो जुरो देवता लेके इधर। ये सुंदर उपदेश, इकर में हजारों मीनिंग है और हमरे का जीवन के मदद देने वाला बात है। हमरे मन के जीवन कैसे जीना है, वो ये उपदेश में कहल जाए। लेकिन ऐसे मीनिंग के मोई नी बताओ, मोए और भी कार्यक्रम में हुआ तोहरे मन आबा और उकर में क्या कि समय नखे, तोहरे मन ड्यूटी भी जाए वाला है और यही लगिन मोए बात के सोट भी करत हो। और तोहरे मन कर बीच में जब मैं आए हूँ तो एक प्रार्थना करके तोहरे मन कर बीच में प्रार्थना कर दी हूँ, ताकि आज तोरे ड्यूटी में जावा, छो पुता मन के साथे प्यार से रहबा, पति पत्नी भी प्रेम दुलार से रहबा, भाई बहन के साथे रहबा और कैसन अपन जीवन के सुंदर जीवन जिए कर जो पद्धति है, हमरे मतलब प्रकृतिमय होए के हमरे जीवन के आगे बढ़ाती बहुत प्यार से। आज जब मैं बता दूं कैसन दादा दादी मन रहत रहे, लड़ाई झगड़ा करत रहे तो लड़ झगड़ा करत रहे तो कैसन प्रेम से रहत रहे, कैसन मने दारू तो नहीं पियत रहे, दारू बनाहे नहीं जानत रहे। हमरे का राजा आजी मन दारू काहे के जानबे नहीं करत रहे, महुआ के खात रहे, मड़ुआ से मड़ुआ और सरई लठा, इतना सुंदर सुंदर चीज के मतलब खान पान। मैं बतात हूँ कि पहले कहत रहे कि अगर बेटी, ऐसे हमारे मन बेटी देखी जाए शादी ब्याह ले, दूसर समाज में बेटा देखे जाए, हमरे कर समाज में बेटी देखी जाए। इकर पीछे का काहे बेटी देखी जाए, इकर पीछे कारण का है, दर्शन का है, तो बहुत मजबूत। तो हमरे कर खान पान में महुआ लठा, सरई लठा, मड़ुआ, बहुत इतना अच्छा अच्छा चीज के पुरखा मन खात रहे। आज गुंदली खाए भुलाए गेली, गोड़ा खाए भुलाए गेली, सारा चीज मतलब केवल जहर ही खाती हमरे मन। मतलब आदिवासी का खाना पीना, ओहेले मैं कहलो कि बोथल भात और चोथल तिये। उकर भी बहुत सुंदर गीत गाए हैं, सुरगुल उपदेश में कहल जाए है। तो मोर आयो बाबा भाई बहन मन, नेक्स्ट जे हमरे कर प्रोग्राम आवी उकर में और तोहरे मन एक सुंदर सभा में चाहो ना, अगर तोहरे मन चाहला कि वास्तव में धर्म क्या है, अध्यात्म क्या है और हमरे कर जीवन जीवन कैसन है, अगर तोहरे मन 2 रुपया कमा था, 100 रुपया कमा था, पति पत्नी दोनों कमा था, बेटा बेटी भी मन भी कमा था, दिन भर खेत में खटा था, लेकिन जीवन में कोई आनंद नहीं। क्यों? खूब कमा था लेकिन जीवन में कोई आनंद नहीं, कोई खुशी नहीं। क्यों? और ये क्यों के अगर खत्म करना है क्यों और वास्तव में आनंद का है, ऐसे में नहीं बता आनंद का है, जीवन में परमानंद कैसे दिया और कैसे हम पुरखा मन रोपा रोपते हुए गीत के गात रहे, धान काटते गीत के गात रहे, महुआ चुनते गीत के गात रहे, घास काटते गीत के गात रहे, माने हर घड़ी हर क्षण खुशी और आनंद में जीवन व्यतीत करत रहे। और एहले हमर में चाय बगान में रहे वाला माने सुनत रही कि भूटान रह गए, असम में है, बंगाल में है, हमरे कर आयो आबा मन तो कितना सुंदर तोहरे मन के फोटो के हमारे मन झारखंड में जब देखा रही, चाय बगान कर पीछे में टोकरी है, सुंदर बीज ओढ़ है और कैसे बहन मन काम के करत हैं, सुंदर सुंदर बहन मन। लेकिन ऐ जो जीवन का हो गेल? हमरे मन संगे छल कहाँ होवत है, के छल करत है, ये चीज के हमरे के समझना है, जानना है। तो मोर आयो बाबा भाई बहन मन, मोर बात के मैं खत्म करे से पहले तोरे मन के मैं एक भजन सुनात हूँ और फिर मैं बात के मैं अंत करूँ। जय धर्मेश। ए मोरो आयो ए मोरे आबा ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना सूरज चांद में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना नदी नाला में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना पहाड़ पर्वत में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना my बाप में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना बेटा बेटी में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना भाई बहन में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना सरना झंडा में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना सरना धर्म में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना सरना पूजा में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना सरना पूजा में ए मोरो आयो ए मोरे आबा तोके तो मैं देखो ना सरना झंडा में ए मोरो। में आइज जब हमरे मन एकजुट होई ही। ऐसने पुरखा मन खेत में, खलिहान में, दोन में, टाड़ में, नदी में, नाला में, पहाड़ में, पर्वत में, हर घड़ी हर क्षण आयो बाबा भाई बहन के साथ इसने जुड़ के चलत रहे। तो आज तोरे कर बीच में मैं जब आए हूँ तो अंतिम प्रार्थना करके तोरे मन से मैं विदा ले हूँ। सब कोई हाथ जोड़ के, आँख के बंद कर लो, सब कोई आँख जोड़ के मैं अंतिम।